साले मास्टर के बेटा होगा चाहे कलेक्टर के, मुंह पर बात के भगवा। ऐसे बतियाई तेरे के कर लइका हो? तू के कर लइका हवा? चुन्नी लाल के। ए तो दादाजी का नाम चुन्नी लाल हो। नाम तो उहे ह, लेकिन तू साला काम कौन को के आइल बाड़े रे? काम है कोनो जानबूझ के पत्नी होगा रे, उ त खेसारी खा के गैस बनर रखा त निकाल देनी है। आता है पावन त रुकता है कवन। इस साला के मारे द्वार पर आ जाला शिकायत लेके जोन तोन। बउआ जी एकरा तरफ से हम क्षमा चाहते हैं, रहुआ लोगन जाओ। अच्छा जात त बरलही बानी, लेकिन 5 के जवाब खाद से दिया। टटका गु हाथ से उठा के मुंह पर छिटा। ए चल सरे। प्रणाम साहब। प्रणाम प्रणाम। का समाचार बा दीनानाथ जी? का समाचार बताई मार साहब, रउए लेखन एगो तेगला लइका पैदा ले ले बा। जहीं तहीं झगड़ा करत फिरता, उहे एगोरा दूरा पर आए